पास किया है, मुख्यमंत्री बनना चाहता है, इसमें कोई गलत बात नहीं है। दिक्कत इस बात से है कि आपका लड़का BA MA कर लिया है, उसको चपरासी का भी नौकरी नहीं मिल रहा है और आपको इसका चिंता ही नहीं है। रउआ पर चिंते नहीं थे तो कैसे सुधरी हमरा के बता दी। की पलायन रोजगार बढ़ी, देखो आइल बिहार खातिर शुभ घड़ी, आइल बिहार खातिर शुभ घड़ी। अपरू की पलायन रोजगार बढ़ी, देखो आइल बिहार खातिर शुभ घड़ी। नया गाज भइल बा, बड़ी भाग बाकी हमनी लए भैया, देखो ना जन सूरज आइल बा। बिहार बदले अब की रे भैया, देखो ना जन सूरज आइल बा। बिहार मिली, जनता जनार्दन के प्यार मिली, जनता जनार्दन के प्यार मिली। अरे यही से विरोधी घबराइल बड़े, बाची ना कुर्सी डेराइल बड़े। बन के आवाज आइल बा, बड़ी भाग बाकी हमनी लए भैया, देखो ना जन सूरज आइल बा। बिहार बदले अब की रे भैया, देखो ना जन सूरज आइल बा। बिहार बदले अब की रे भैया, देखो ना जन सूरज आइल बा। खुली स्कूल विकास होई, घरे गरीब ला पास होई, घरे गरीब ला पास होई। अरे जे बिहार के लुटले बा, ओकर राज के नाश होई। साथे सब समाज आइल बा, बड़ी भाग बाकी हमनी लए भैया, देखो ना जन सूरज आइल बा। बिहार बदले अब की रे भैया, देखो ना जन सूरज